खुश रहा भगवान बेटा दे। जय जगन्नाथ स्वामी, भगवान कल्याण करे नोनी चिनोनी दे। तोर बर सुंदर गोसैया मिले। जय। जोहार ले, जोहार ले, जोहार। भाई खुलेराम। अच्छा भैया मनोलाल। धन्य हमर मन के भाग। हाँ जी। है ना? हाँ। धन्य हमर मन के भाग। हाँ। आज ये गांव में आके आओ हमन, हाँ। सुग्घर दाई ददा मन के दर्शन पाए हैं। दर्शन पाए तेकर पहली का खाए? सुनत हस भाई? ओए। अरे धन्य हमर भागी संगवारी। वाह भाई वाह। आज मानुष तन ला पाए हैं। अउ बासिन में पहली आए हैं दाई हो, अउ आलू मुनगा ला चमकाए। हे! ये टूरा ला देख ले, आते साथ गरमे गरम ईमान से दाई हो, मुनगा ला चार पांच ठेला दिसे, मोला ओकर करी ला दिसे, छोटे छोटे छिलका ला। वाह रे इंतजाम, आते साथ गाड़ी ले उतरे होगा। अउ सही बात है भाई। ओए। हमर धन्य हमर मन के भाग। धन हमर के आज है नहीं। हाँ। ए गांव के दाई ददा मन। बिल्कुल। इहाँ के बुजुर्ग सियान, हाँ। इहाँ के संचालक, संचालक। अब भैया सरपंच भैया हा, हाँ। सुग्घर हमला, हाँ। अच्छा से खाना खिलाए भैया। भैया। जेकर खाए तेकर गाए, हाँ जी। है ना भाई? हाँ। भाई खुलेराम, ओए मन्नूलाल। धन्य हमर मन के तकदीर। हाँ। आज ये बासिन गांव में आके, हाँ। दोनों भाई ला, हाँ। सुग्घर ए दाई ददा मन के पहली पाँव पड़ लेथन भाई। बिल्कुल भैया। ए छोटे छोटे लइका मन, हाँ। बुजुर्ग सियान हे, सियान हे। इहाँ के नन्हे नन्हे, हाँ। गोपाल हे, हाँ। ए महतारी मन ला, हाँ। हमर खोलुआ मन्नू के तरफ से नमस्कार हे, नमस्कार। जय जोहार हे, प्रणाम हे। भाई खुलेराम, ओए भैया मन्नूलाल। दोनों भाई आए हैं। हाँ जी। सुग्घर नाचा कूदत हे। हाँ। ये मन कोन जानथस जी? ये मन नहीं जानस मन्नूलाल? अरे वही पाय तोला परिचय बतावत ये मन हे। ये गांव के तेंदू बूटा हे मन्नूलाल। अरे पागल, ये तेंदू बूटा का दिखथे? अरे अंधा के बेटा जी, जोधान ता ये मन ला नहीं जानत होबे। अरे ओकरे सेती तोला बोलत हों पगला। ये मन ये गांव के आदमी हे भैया, आदमी। ए खुलेराम, तोला आदमी का दिखथे? त काय दिखथे मइनसे? ए सुनत हस खुलेराम? हाँ। अरे मानबे तो देवता, नहीं मानबे तो पथरा। है ना भाई? ए रात भर के लिए हमर बर गंगा समान हे भैया, ये गंगा हे। अच्छा। हाँ। ये गंगा हे? बिल्कुल गंगा हे संगवारी। एकर पहले पाँव पर ले। ये गंगा के प्रणाम करत हों मैं, हाँ। है ना? हाँ। खुलेराम, ओए। ए काई जानथस? नहीं जानो। ए जमुना हे भैया। ये जमुना मैया के। प्रणाम करत हों। ए काय जानथस जी? नहीं जानो। अरे ये त्रिवेणी हे भैया। ये त्रिवेणी मैया के प्रणाम करत हों। ए तीनों संगम के प्रणाम कर ले। हाँ। खोलू राम। ओए। ए तीरी तीरी बैठे, एती मन कोन हे जी? ये मन ओकर गोद गोद हे मन्नूलाल। अरे सुखर ये मला गंगा केहे, अरे ये मला जमुना केहे, ये मला त्रिवेणी केहे, अरे ये मला कहीं कह देते भाई। मन्नूलाल। हाँ भैया। अभी खात भर ले खाए हस। हाँ। तब ओला खाए हस ते कते दहा पचथे। ए खाल्हे दहा। अइसने ढंग के गंगा गोदावरी तीरवा के यह उलट हे जी। अच्छा उलट हे। खोलू राम। ओए। सुनत हस भाई? हाँ। ए गंगा में। ए मन्नूलाल। कैसे? एक झन मोरो अभिलाषा रिहिस हे, बासिंग में आए हों। हाँ। अइसने गंगा, मैं अइसने गंगा में जिंदगी में पहली बार देखे हों मन्नूलाल। अच्छा। मोर मन में अइसे आस लगे हे कि कैसे? अगर डुबकी लगा लो। अरे सुक्खा भाटा मरे बर जात हस रे। अभिच्चे तो गंगा ही कहत रहे मन्नूलाल। सुनत हस भाई खोलू राम। हाँ। अरे मानबे भैया, चार संगत मिलके ए पंगत के गंगा ए, मन अउ तन के पवित्र के गंगा ए। ये गंगा ह मन अउ तन के पवित्र करे के गंगा ए। अउ एक ठे गंगा हे, स्नान करे जाथस। अच्छा। ए शरीर ले स्नान करके अपन तन के पवित्र करथस। हाँ, हाँ। सुनत हस खोलू राम? ओए। दोनों भैया आए हैं। आओ जी। सुघर सरस्वती माता के मंदिर हे। हाँ, हाँ। एमे पहले पूजा कर लेथन भाई। अच्छा, चल भैया, चल। मैं जैसे बोलहूँ वैसे बोलबे। अच्छा, मैं बोलते जाहूँ। है ना? हाँ। चल, मैं स्व धरत हँव। चल, मैं ध्य ल धरत हँव। हे! मैं सुघर माता ल बलात हँव अउ तैं ध्य धरत हस। आज गाँव मड़ई होइस हे। कैसे? आज गाँव मड़ई होइस हे, काली बर उतारा लेहे, ते का कहीं पहुँचवा देहूँ कहा। हे! खोलू राम। ओए। सुनत हस भैया? हाँ। अरे सरस्वती माता सुघर स्तुति करत हँव भैया। अच्छा, सरस्वती माता बर मैं सुक्सी करत हँव। हे! अरे सरस्वती माता सुघर आराधना करत हँव। अच्छा, सरस्वती माता बर अंधना देवत हँव। मैं उसने कहत हँव बाबू मन। का होगे भौजी मन? हे! मैं तोर भौजी हँव? ते जइसने कबे कहत हस त कहत हँव जी मन्नूलाल। अरे उसने कहत हँव छोकरा मन। का होगे डेढ़ सास मन? मैं तोर डेढ़ सास हँव? अभिच्चे छोकरा कहत हस त तोला काय कहँव? खोलू राम। ओए। अरे सरस्वती माता ल कैसे बलाथे मालूम? कैसे बलाथे भैया? चल बलात हँव मैं। चल बला। नहीं हो, तिंकर घर चिया पिया राखे हो ना कुकरी, ते मन तोप के आ जाव। काबर? आज बासिंग में बड़े बन बिलवा ढिलात हे। मैं बन बिलवा? काय अस? बन बिलवा? काय अस? हे! काय अस कहत हस, बन बिलवा कहत हस, काय अस? मन्नूलाल। कैसे? माता सरस्वती ले बलाना हे त तन मन ला जइसे हनुमान जी अपन सीना ल फाड़ दिस अउ राम दिखे, तइसने बलाना माता सरस्वती। ऐसे? हाँ। चल भाई, दोनों कोई चिल्ला बोला ले चल। चल भैया। कैसे बुलाबो? चल, हाँ, हाँ, हाँ। खोलू राम। ओए। ए जिंदगी चार दिन के। हाँ भैया। ए मोह माया फला है। हाँ, हाँ, हाँ। सुनत हस भैया? हाँ जी। अरे चार दिन के जिंदगी संगी। वाह भाई वाह। ए जिंदगी चार दिन के। अच्छा। अरे चार दिन के जिंदगी संगी। वाह भाई वाह। अउ चारेच दिन के जवानी हे। अरे आँच लग जही तन म रे खोलू राम। अरे का जाति के पानी हे। ए तन हे भैया, वाह, वाह। एक मट्टी के समान बने हे। हाँ। मट्टी में पानी गिर जथे, हाँ। मट्टी ह छरिया जथे। वाह भाई वाह। ए सांस चलत हे, हाँ। तब तक ए जीवन हे भैया। बिल्कुल। अरे मर जाबे मसान गन के बांटा ए। बांटा ए, बांटा ए। ए जीव ह मर जथे भैया, तोला मसानगंज में ले जही। हाँ, हाँ। अरे मर जाबे मसान गन के बांटा ए। वाह भाई वाह। अरे जियत मरत ले खोलू राम, अउ भाई बहिनी सब तोर नाता हे। ये जियत भर के भाई बहिनी धन दौलत तोर नाता हे। वाह भाई वाह। अरे जय जगदम्बे जय कालिका। अउ जय जय माँ खल्लारी हो। आ जा माँ। आ जा मामा। मैं सुघर माँ कहत हँव त ममा कहत हस। धुन ल बिगाड़ देथस। मैं दू घांव माँ, माँ कहे हँव भैया। अच्छा, लंबा स्वर में कहत हँव। हाँ। अरे ऊपर डोंगरी माँ तोरी दाई। अउ लाली ध्वजा। भाई खोलू राम। ओए। अरे जइसे बनिस। आहा। वइसे मैं साखी केहेंव। वाह जी। सुन के दाई ददा मन सब कोई समझ गे। अच्छा। ए दाई ददा मन तोर बोल जो हथे भैया। माहौल सुनाए लागे मन ला। अरे ओकरे सेती आए हन ओकरे बर तो ते खुले हाथ म हुआ। अइसे। आहा। अजी नकल करे बर आए हन संगी। अरे बताबो नकली बात जी। भूल चूक ला माफी मांगत हंव। अउ जोड़त हंव दोनों हाथ जी। राम नाम सुंदर करतारी। अरे संस बिहंग उड़ा मनहारी। ये ह तोर गलत हे। अइसे। राम नाम सुंदर करतारी। अउ काली खाबे बधिया तरकारी। मैं सुघर अच्छा राम नाम के नाम ला लेथे कहत हंव, काली खाबे बधिया तरकारी कहत हस। मन्नूलाल। कइसे? अब गांव गांव देखथस कतका कुकरी दुकान हो गे हे। सही बात हे। अब एक ठन मंद के दुकान हो गे हे। अरे रमायन ला ते बलात हस, ओकर व्यवस्था करबे तब रमायन वाला मन बइठत हे। पहिली कुकरी खा के। सही बात हे भैया। दूसर कंठ में बाल लक्ष्मण भाखी। हाँ। वाह। अउ हरिया सीतला राम हरा। हे! अरे पागल, राम ह कहीं रखा? हाँ। काय कहत हस तैं, वइसे रमायन में लिखे हे। ये मन के बात हे मन्नूलाल। कइसे भैया? आजकल मोबाइल के जमाना हे। अच्छा। टूरी टूरा के प्यार होई तहने कराना। वाह रे मोबाइल। सही बात हे। अरे गलत रास्ता में चल देथे भैया। हैं? हाँ। ये कई बीमारी हे दुनिया में। वाह, वाह, वाह। मानव तन पाए त मानवता ला जान। बिल्कुल सही बात हे। पहचान, तब तोर मानवता ह सार हे। नहीं तो? सूत उठ के चारी करे। अच्छा। अउ पर के द्वारी जाए। जाए जी। पर नारी से प्रेम करे। आहा। अउ तर तर बैकुंठ जाए। मैं तोला पूछथंव, अरे पर के नारी से प्रेम करही, वो कइसे बैकुंठ जाही? अरे नरका कुंड में जाही पागल। मन्नूलाल, अपन अपन सोच के बात हे। अरे बिल्कुल सोच नहीं, तोर सोच ह गलत हे। कइसे? अरे तैं वइसे बोलथस, ये गांव में हमन दूनों भैया हन। हाँ? अरे सब कोई जानत हे, ये दूनों जोक्कड़ बढ़िया सभ्यता से गोठियाही, लेकिन तैं उल्टा पुल्टा गोठियाथस। काय उल्टा पुल्टा मन्नूलाल? अरे पर के नारी ला कइसे तैं वइसे बोले हस? सूत उठ के चारी करे। चारी करे। काकर चारी करना चाहिए भगवान? काकर चारी भैया? सूत उठ के भगवान के चारी करना चाहिए। हे धरती मैया। हाँ। हे बजरंग बली महाराज, आज के दिन ह शुभ कट जाय कहत हे भैया। ते सूत उठ के उकर घर जाबे, मंगरोतिन घर। हाँ। ये अइसे अइसे होइस, वो तुंहर घर के बात हे, ये बात अइसे चारी नहीं कहत। सही बात हे भैया, मैं उल्टा समझत रहेंव। चारी, सूत उठ के चारी करे भगवान। भगवान के चारी करना चाहिए। पर के द्वारी जाए। अरे पर के द्वारी कइसे जात हे? लोटा ल धर लेथन। हाँ। अब तो नल के जमाना हो गे, घरे घर में स्नान हो जाथे। सही बात हे। काकर अंगना में जाथे? काकर? गंगा मैया की अंगना में जा करके, हे गंगा मैया, आज स्नान करे बर आए हंव। सही बात हे, ओकर पाँव पर के स्नान करथन भैया। अउ जल ला लेकर के आथन। हाँ। अउ पर नारी से प्रेम करे। अरे पर नारी से कोन ला कब प्रेम करबे भैया? माता वृंदावती हे काकर अर्धांगिनी हे? काकर जी? राजा जलंधर के बाई। सही बात हे, जलंधर के बाई। अउ ओमे लान के हमन तुलसी माता में एक लोटा जल ला चढ़ा लेथन। मोर चोला पवित्र हो जाही। पवित्र हो जाही। अउ पर नारी से प्रेम करे तब तर तर बैकुंठ जाए। ते अइसने तोर नारी रहते, दूसर नारी संग प्रेम करबे ते नरक में जाबे। नरक में जाबे। अउ आज वृंदावती के ओकर संग प्रेम करेन, आज ओकर पाँव परेन, आज हमन बिल्कुल भैया स्वर्ग में जाबो। जाबे। हे नहीं? नारी से प्रेम कर, अइसे नारी से प्रेम कर, तामे तोर बैकुंठ बन जाए। खोलू राम, ओए। मैं उल्टा पुल्टा समझत रहेंव तोर बात ला। कइसे? हाँ। अरे, एकाध ठा बढ़िया सुना दे। अच्छा। बातचीत कतका बेर? अरे, कतका बेर? हाथ धरी ततका बेर। हाथ धरी ततका बेर। हाय हाय कतका बेर? अरे, कतका बेर? आधा गीत ततका बेर। अइसे ते बोलथस, अच्छा लगथे? अउ पाँव पलोटी कतका बेर? कतका बेर? जब सम्मुख गीस ततका ए, खोलू राम। मैं तोला अच्छा बात सुनही कहत रहेंव, त उल्टा पुल्टा बात सुनात हस। कइसे उल्टा जी? ये बात त कति रामायण में हे? हमर आघू के रामायण में हे। कइसे? अरे आज के बात हे, हमर घर चुरका आगे। अच्छा। तब वो चूरी पहिनहूँ किहिस गा, तहन अइसे खोल लिस, अउ ओकर हाथ ला धर के गुदेलत हे। अरे काकरो बात होय। का तेला पहिनबे नोनी कहत हे, एती मुड़ के अटते छे। ए सुरेश भाई, ओकर कामेच उसने जी। खड़े खड़े देखत रहंव। अच्छा। बातचीत कतका बेर? कतका बेर? हाथ धरिस ततका बेर। ततका बेर। हाय हाय कतका बेर? कतका बेर जी? ये हाड़ा म सटकिस ततका बेर। सही बात हे, आधा बीच में आथे तहन एकदम हाय हाय के नौबत आथे, पिराथे। पाँव पलोटिस कतका बेर? कतका बेर? जब सम्मुख गिस ततका बेर। सही बात हे। ये नारी मा जाथे बिचारी मन हा, ओकर जीवन ला धन्य मानथे। चूरी ल पहिर लिस भैया, तहन दू चार झन बइठे रहिन, तेकर पाँव ल पलिस, त मैं पाँव पलोटिस कतका बेर, सम्मुख गिस ततका। सही बात हे। अरे चूरी ह नारी मा जाथे, ओला बिल्कुल पाँव परथे त ओला कथे, बिचारी तैं सुहागन रहो महतारी, अइसे कहिके वो आशीर्वाद देथे तुरका हा। हाँ, हाँ। बात लगे हम मनो। हे खोलूराम, मैं तो तोला अनपढ़ गंवार समझत रहेंव भाई। हाँ। वास्तविकता में तोर में कला ज्ञान हे। हाँ। खोलूराम, अरे एकाध ठन सुना देते। नहीं देथों। अइसे? दाई के देखेंव, बहिनी के देखेंव, दीदी के देखेंव, मौसी के देखेंव। अच्छा। अउ देखेंव ये दुनिया के नारी के। ये दुनिया के नारी के। अउ नहीं देखेंव ये अपन घरवाली के। ए खोलूराम, कइसे? मैं तोला अच्छा समझत रहेंव, आज के बाद तोला नहीं राखों मैं। काबर जी? अरे बिल्कुल तोर मोर नहीं पटे। दुएच महीना अउ राख ले स्वामीनाथ। काबर? तहन मैं बाबू हों। हे, तोर मुंह काला कर। एक कन कोइला दे। ए खोलूराम, आज आठ प्रोग्राम बाचे बेटा, आज के बाद तोर मोर नहीं बने। तैं उल्टा पुल्टा बात करथस। नहीं राखो स्वामी। बिल्कुल नहीं राखों भाई। इच गति दाई हो, जिहाँ जाबे तिहाँ, ए रोगहा ल पति बनाए कि नहीं बनाए? मैं का करिके का करि डारेंव जोड़ी। अब तो मरबे। अउ का करिके का करि डारेंव राजा। टिली लिली पो। ये करे कस रोहू टिली लिली पो, दुनिया के मन इसने रोत होही। अब का बताओं रे, ये गांव में मैं लगे हूँ। अरे मोर इज्जत के सवाल हे। एक टुरा ल आज भर बला लेथंव। अरे ए खोलू। ओए। अरे कति कर हस रे? यहाँ धो। अब फिर बाबू, अब भैया ये दे। कइसे करत हस? कहा था। अरे मुर्दार पीछू दहा आदमी हे। यार लहुट नहीं कहा। आ लहुट भैया। हाँ, बता। खोलूराम। ओए। अरे तोर बात ला मैं नहीं समझहूँ। हाँ। मोर बात ला तैं नहीं समझबे। हाँ। ए बइठे दाई ददा मन का समझ पाही? ये दे मन्नू लाल अपन अपन समझ के फेर मैं बता देथों आप ला। कइसे? नानचकिन बात समझे ऊपर में रथे। हमर भांटो मर जाथे त हमर दीदी का हो जाथे? अरे रानी हो जाथे। हमर बड़े बाबा मर जाथे त हमर दीदी का हो जाथे? बड़े दाई ना, रानी हो जाथे। हैं? हमर मामा मर जाथे त हमर मामी। अरे मामी रानी हो जाथे। अउ भैया मर जाथे त? भौजी रानी हो जाथे। जब मैं मरेच नहीं हों त हमर घर के थोरे रानी होही। मैं उल्टा समझत रहेंव खोलूराम। अउ नहीं देखेंव अपन घरवाली के। अरे काला ते देखबे भैया, मरबे तभे काला। अइसे, अइसे मन्नूलाल। खोलूराम, ओए। ए जिंदगी चार दिन के। बस भैया। अरे मोह माया भुलाए हे। हाँ। ए पानी के फुटका भैया। बिल्कुल। ए तोर कंचन काय एक दिन माटी मिल जही। अउ जनम नी पास। सही बात हे। तो मानव तन दुर्लभ हे, पाए हस तो कुछ अच्छा करम कर ले, दाई दीदी ले पहचान ले, भाई बंधु ले पहचान ले, अउ मानवता ला जान ले। इले काय कहे? सिंचि जल पावक गगन समीरा। अरे पांच तत्व अधम शरीरा। ए जीवन पांच तत्व से बने हे भैया, एकर अनमोल हे जिंदगी हा। मन्नूलाल। हाँ भैया खोलूराम। मंद ला पीथस तहन अभिमान करथस। वाह भैया, सही बात हे। अतका धन हे। हाँ, हाँ। तीन ठन मंजिल हे। हाँ, हाँ। 27 एकड़ में ट्यूबवेल लगे हे। सही बात हे भैया। अरे कतका बेर जीव छूट जाही, कोई ठिकाना हे? अरे ये एक तक के सुतरी नहीं जा भैया। गर्दन ला टोर देथे। सही बात है। सुंदर तोर काया हाँ भैया। अरे उठ मन के। सही बात है खुदीराम। ये तन हा जल गे। वाह भैया, वाह, वाह। अरे धुआं हा उड़ गे आकाश रे भैया, अउ धुआं हा उड़ गे आकाश। मौका बारंबार मानव तन नहीं आय भैया। हैं? सही बात है। मानव तन पाए हस, कुछ अच्छा करम कर ले दीदी बहिनी ले पहचान ले। सही बात है, नहीं तो दानव संगवारी। सुंदर तोरे काया माटी में मिलही। ए खुदीराम। ओए। अरे प्यास लगत हे भाई। ये मंगवा देथंव भैया। कत डहर ले आथे? ये डहर ले आथे। ये डहर ले आथे। चले आओ। आहा, आहा, आ बिचरिया। हे, हे, हे। Hello, hello. चले आओ, चले। ए खुदीराम। ओए। अरे ये डहर तो नहीं दिखत हे जी। ये ती ले, ती ले। ये ती ले आथे। हाँ। अरे, वो इधर हे, कैसे लगथे? आहा, आ बिचरिया। आहा। नारी महिमा। काला बतावां। अरे, अरे, अरे। नारी हवय देवी अवतार। जय हो। आनी बानी रूप हे, देवी स्वरूप हे, महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार। नारी के महिमा काला बतावंव, नारी हवय देवी अवतार। आनी बानी रूप हे, देवी स्वरूप हे, महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार। आनी बानी रूप हे, देवी स्वरूप हे, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार। महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार। अभी प्यास लागत हे कहत रहिस, हमर भैया ल का होगे? ए भैया मन्नू लाल। ओए! कइसे करथस जी पानी पी? ए खोलूराम। ओए। अरे कोन नारी हे? हाँ। बिचारी कलपत हे। कइसे? सुनत हस भाई? हाँ। अरे, एक गांव के मैं मुखिया होथंव। हाँ, एक गांव कुतिया होथा। हे! मैं कुतिया? नहीं, मुखिया गा। है ना? हाँ। अरे, 12 बजे रात, रात। औरत के जात, हाँ। अरे, कहाँ आथे? हाँ। कहाँ जाथे? हाँ। ओला जाके पूछ। भैया, अतका सुंदर आलाप ल सुन के मोर चोला जोन हे, लच्छ होगे, गदगद होगे। अउ आज मलई मेला होवत हे बासिन में, कोन जनी देवी हे का देवता हे का मंदिर ले निकल आत हे। का कोन नारी, मैं नहीं जा सकूं। ए खोलूराम, ओए। तैं मोर भाई हस ना? हाँ, मैं तोर भाई हूँ। त तोला मैं पूछे कहां था नहीं जास? भैया, त बने काम में भेजबे त जी, मैं कभू दिन मई लोगन से गोठियाय नहीं। ए सुनत हस भाई? हाँ। अरे अंधा को रास्ता बताना, हाँ। अब भूखा को खाना खिलाना। हाँ। सुने, ए हमर फर्ज होथे, तैं नहीं जानत हस। हाँ। एकर रेहरा मैं जात हूँ। मैं नहीं जाऊँ भैया। अरे, अरे कोन बिचारी विपत्ति में पड़े हे, मैं जात हूँ। ले जा, जा, तिही जा। का काम परे तोर ते? अरे यहाँ खड़े हे। गो देबे वो मर्दनिया मन जात हे। मैं मर्दनिया? त मर्दनिया बराबर, ओह, ओह। ओहो, बन जाना, मई लोगन करा जात हते। अइसे? हाँ। तोर पसंद नहीं? हाँ, हाँ। अरे मैं नौजवान हूँ बाबू, देखत रहे। ना, मई लोगन संग मेलवा जलवा के नहीं दिखे। अरे मई लोगन से कैसे बात करना पड़थे? ले जा दादा। ए देखत रहे। हुद हुद हो, अभी डिलीवरी करा के लाना था। मैं डिलीवरी होय बर जात। त डिलीवरी होय रथे, ऑपरेशन ते मई लोगन मन अइसे अइसे रेंगथे। चुप! कइसे रेंगहूं त? आ, ते नहीं जानत ते कार जात हे जी। ए खोलूराम, काय? तैं मोर छोटे भाई हस ना? हाँ। त तैं ओकर पता लगा के आ जल्दी। अच्छा, मोला काहे पता लगा देथो? अब ए भाई। मैं तोर भाई हूँ। या, कते फुंदरी का लमा हो बे जी? अरे, ये मोर अल्फी एकर पीछू में खड़े हूँ, देखत हस। मैं ह का जानत हूँ। जल्दी जा। आ देख, हमर भैया सियानो कथे, का काम हे, ओकरे ल पहिली देख लेथों। नारी के महिमा हे। काला बताओ, नारी हवे देवी अवतार। आनी बानी रूप हे, देवी स्वरूप हे, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार। यहू रोगहा सटक गे रहा। चल गा, मोर भाई ला 2 घंटा हो गे। अरे कोन नारी बिचारी कलपत हे, ओला पता लगाए बर। इधर देखे हो का जी? इहे रे, इहे नहीं होय। अरे एकरे बर मैं भेजे रहेंव, अउ यहाँ धाबे। अरे एकर से कइसे बात करेंव कथंव? अरे बड़े घर के लड़की अइसे नहीं, एकर से तो बात करना पड़ही। काबर खोना हे तब पाना हे, पाना हे तब खोना हे। ए सुनत हे जी? ओ, कोन हो? अरे मैं परदेसी हूँ जी। ए, का काम हे? ए सुनत हव, तुमन ला एकल्ला खड़े देखे हूँ। अरे कइसन विपत्ति पड़े, तुमन एकर कइसे खड़े हो जी? ए, मोर दुख ला मत पूछो या। कइसे? उही दे सरपंच घर के लगे, हमर घर के हे। हाँ, हाँ। झन पीबे वो, झन पीबे मड़इये के हम। अइसन पिए दई, ये हाथ मारे हे, ये हाथ मारे हे, फांसी डोरी हो जाती थी। अरे राम राम, ओला मारिस? ईमान से। अरे तोर जइसे नारी, अरे फूल का चेहरा, ए सुनत हव? अरे तुमन मरे काबर जहू? ए सुनत हव जी? अरे मोर संग जातेव का कथंव? तुमन के परिवार हो? हमन तीन परिवार हन। का होही बाबा, के फीट हो? 3 इंच 4 फुट। 1 इंच कम वाला बर गे रेहेंव, ततनी बनिस हे। अइसे? अरे तुमन ला वो अच्छा अच्छा ही हम रखे यार। का होही बाबा, बन जाही। चल दो। ईमान से। ए सुनत हव जी? ओए। अउ तुंहर का नाम हे जी? ए, मोर नाम ला पूछे वे? हाँ। मोर नाम फूलमती हे। अरे दाद रे, अरे एकर रंग रूप, एकर बोली बिल्कुल फूलमती असन लगत हे। ए फूलमती, ओए। अरे चंदा लजा जाही तइसने ढंग के तुमन दिखथव जी। एकन तुंहर खेरपा ल उघारो ना। 1001 रुपया देव ना। हे भगवान, ओला नइ कथंव दाई हो, 1001 रुपया एकर मुड़ उघरौनी। अरे, एला तो मोला पाना हे। अरे, दे तो लगही। ए सुनत हव जी? ओए। अरे, 1102 रुपया दिहंव या। अइसे? हाँ। ले आ, बोली आ जा। अइसे? ए फूलमती। ओए। अरे फूलमती, फूलमती, तोला कइसे लागत कहाँ ले सीखे हो राजा गोठियानी बानी, गोठियानी बानी, जब तोला सीखे भाई। चढ़े जवानी, तोला चढ़े जवानी। ए, तोला कइसे लागत हे? हाय, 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 हाय। ये तो केवाट डारे असन यहाँ गाल ह करकरात हे दादा। अरे, का माईलोगिन हे, मोला समझ नइ आत हे। ये कइसन ढंग के माईलोगिन हे? हाँ। अरे, माईलोगिन के चेहरा ल देखथो, बिचारी मन चिक्कन चिक्कन दिखथे। काबर? अरे, इसना पाउडर लगाए रथे। अरे, उसने माईलोगिन होही कहत रही, ये तो यहाँ गाल ह केवाट बरोबर करकरात हे दादा। ए फूलमती। ओए। एकन देखा ना। ये तो साला बन कोको हे रे। मन्नू लाल। कइसे? ये पाय के मड़ई मेला में नाचा देखे बर कम आथे। कइसे हे? काबर तुंहरे असन रोगहा पुरुष मन पिए रथे, तहन डर के मारे लहुड़ जाथे बापरी मन। ये सब तोर गलत गोठ हे। मोर गलत गोठ नइ होय। ये कलयुग के पुरुष मन के चाला हे। ए सुनत हस खोलू राम? ए दा सियान हो कहतेच हे, ए दा मोर संग प्यार करतेच हे त कतका बड़े बात हे। खोलू राम, ओए। मैं ह कइसे करत हे, मोर भाई के परीक्षा लेत रहे हंव। मोर? तोर। वो अब दुनिया बताही कोन काकर परीक्षा लेत रहिस ते। ए खोलू राम, ओए। ए लुगरा लेती ठार। हाँ। अरे कोन नारी हे? कइसे? बिचारी विपत्ति में फंसे हे, जा पता लगा का। भैया हो, अतेक सुंदर गीत गाए हे, नारी के महिमा काला बतावंव, नारी हावे देवी अवतार। अब कोन जानी सही में कोन सा नारी हे, सती नारी होही, सराप दिही त पी दुहूं, अउ सराप दिही त भसम हो जाहूं। कइसे ढंग के पूछों? वाह रे नारी, तैं अतेक बड़ घर के सियान, एक झन ला कोन कहय, राखे 25 जवान। बने बने तोला जाने हो सब दिन मड़वा जाने बाप रे, आजा बाला। का होगे? तोला बिहा गान मुसे हे। का होगे? अरे मोर मारे मैं मरत हंव। वो का होगे? ए खोलू राम। काय? अरे वो माईलोगिन मोला मारिस। अच्छा, माईलोगिन मरइया रे हमर भैया रे। कहाँ हे रे वो कर दे। रहा, रहा, रहा। ओए! कोन ला धरे हस? माईलोगिन ला। थोथना ल तोर राय ल नइ धरबे। या गला ला धर के चिरपोटत हस। का होगे? अरे मोला मारिस वो माईलोगिन हा। तोर ले पहिली त मोला मारिस। तोला मारिस? हाँ। ए सुनत हस भाई खोलू राम। ओए। दोनों भाई ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। ये तो गलत बात हे। कइसे? डौकी के मार खाय ले का होथे जानथस? अरे ओला तो बिल्कुल किला होके मर जाना चाहिए। ये तो गलत हे यार। कैसे? चावल और दूध को मिलाने से क्या बनता है? खीर बनता है। और डौकी के मार खाने से अपना तकदीर बनता है। अब कहाँ जाहू गंगा काशी, एकरे का तकदीर बनात रहू। भगवान कसम भैया हो, जे अपन माईलोगन के रास्ता में चलहू न त महतारी जिंदगी सफल हो जाथे। सही बात हे भैया। काबर? अरे फेर तोर असन मरइया कहाँ हे? चल तो। चल तो रे। चल तो, कोन का होगे रे? बासिंग गांव में यहाँ दे। कहाँ हे रे? यहाँ दे, यहाँ दे। ले ना ता। ए देखत रहिबे, मैं ए दारी एला कइसे कड़कत हंव। ले। ए वो बाई! अई काय गा, काय? काय कथस? हाँ? कइसे मोला ते मारे हा कहत? ते काय बोले गा मोला? काय बोले ते, हाँ? काय बोले मोला? काय बोले? वाह रे नारी। हाँ। ते घर के सियान। एक झलक हो गया, रखी 25 ज्वार के रोग। अई लोगन मारही रे। अई। ये तो साले खेखर्री कुकुर बरोबर बने तनिया जइसे मोला। अरे जइसे मार खावा यार। मोला वो हमारे सब ते नइ आ रहते, इतनी बाचे रहते भाई। अरे हमार जइसे। रहा तोला पूछथंव, मैं मारेंव धुन ए मारिस? कोन मारिस? मैं मारे हंव गा तुम्हाला। नहीं। त कोन पहचानत हस ते हा? अई, ते बोले धुन ओ बोलिस गा? हाँ, ले न बता, त दोनों झन मारबे वो। त तुम्हाला देख के दिखत हो गा? हाँ, हमन जुड़वा भइया। त गा, मैं राम ये लक्ष्मण हे। मैं सीता हे कहत रहेंव कि सूर्पनखा हे। देखा, गलत बात ही बोल रहा, आनी बानी बोल। कोन गलत बोलिस ओकर दे। अई, तुमन तो बोले गा। कोन बोलिस? अई, तुमन तो बोले हो। हाँ, काय बोले? वाह रे नारी। हाँ। ते घर के सियान। बिल्कुल। एक झलक कोन का रखी 25 ज्वार के हो कि नहीं के? रहि जा, रहि जा। दुनिया में के प्रकार के नारी होथे जान? दुनिया में स्त्री मन ला नारी कथे। हाँ, दुनिया में स्त्री मन ला नारी कथे। जाने बा न ताने बा। ए नारी के महिमा ल कोन गात अइसे ते ह? हाँ। वो तोर स्वर ला, तोर कोयली जइसे आवाज ला, जतका बेर ले नारी के महिमा ल सुने हे ना, हमर भइया पागल होगे। का? पागल होगे, किंजरे ल धर ले रिहिस। अई? त रात ओ सती नारी हे, धुन माँ पार्वती हे, धुन हमर फूफू हे, कहिके तोर परीक्षा लेत रहे। अई मोर परीक्षा लेत रहे? हाँ, दुनिया में के प्रकार के नारी होथे, ले तो भाई बता। ये दे भइया, स्त्री मन ला नारी कथे, तेन जानथों। ये दे नोनी। हाँ। हमन तोला नइ केहे हन। अई, त कोला केहे गा? हम ह केहे न अपन हाथ के नारी ला। टुरा अच्छा जवाब देथे रे। अरे, त दूसरा थोड़े काला? हम केहे न अपन हाथ के नारी ल वो बहिनी। हाँ। वाह रे नारी। तोर हाथ में नारी हे। अरे नारी हे भइया, तब किया था ना हम। वाह रे नारी, तैं अतेक बड़ घर के सियान, ए शरीर के मालिक कोन हरे? अई नारी हे गा। अब एकर अंदर में के जवान हे जानत हस वो? अई नहीं जानंव। हाँ, त तैं कइसे हमर दोनों भाई ल मार दे? ये दे भइया, मोर सामने मार के हे ना, अइसे लगिस मोला, जइसे मोला कहत हे कि ओकरे से भइया, मैं धोखा से मार पारेंव। अइसे? हाँ। अब धोखा से मार डारे त कइसे करबे? अब मारे हे त वापस नइ होय। सही बात हे। लेकिन नोनी ते जब भजन ल जा गात हस, हाँ। त ओकर भजन ल तोला कम से कम जानना चाहिए। हमर भइया पागल होगे, अगर नहीं जानत ते कहूँ पूछ लेना चाहिए। सही बात हे। ये दे भइया, हाँ। मैं नारी के बखान जरूर करत हूँ, हाँ। लेकिन ओकर महिमा काय तेला नहीं जानों। अगर ते जानत हो भइया, ते मोला गा के सुना देती। देख बहिनी, हाँ। मैं तीन झन नारी ला साक्षात देखे हूँ, जेन मन एकर बइठे तको हे। ये तीन नारी के महिमा ल मैं आप ला बता देत हों गा। हाँ। मन्नूलाल, ओए। मोर भजन ला लान भइया। हाँ, ये तोर तमुरा यहाँ का है। यहाँ दे। दाई हो, दीदी हो, दुनिया में तीन प्रकार के नारी देखे हों, ओला कथे नारी, अउ ओला कथे महतारी। सुन बहिनी मैं तोला बतावंव नारी के महिमा हवे अपार। सुन बहिनी मैं तोला बतावंव नारी के महिमा। ए भजन हा। का होगे? तोरे तमुरा ल बने रहो आँखी कान ला। वहाँ कर फेंकहूँ इसे तोर। अरे मन गदगद नहीं होही, तन गदगद नहीं होही, आँखी गदगद नहीं होही, तब ते का भजन गाबे? अइसे? हाँ। चल, चालू कर। एक नारी हे सती अनसुईया, ब्रह्मा विष्णु का बेटा बना। एक नारी हे सती एक झन नारी देखे दाई हो। हाँ। माता सती अनसुईया, जेन हा तीन-तीन झन बालक ला अपन स्तनपान करा दिस भगवान। सही बात हे भइया। ओला कथे नारी। अउ ओला कथे महतारी। पहला नारी। हाँ, हाँ। दूसरा नारी। कोन हरे? एक नारी हे रत्नावली हा, जान बता। एक नारी हे दूसरा नारी देखे दाई हो। हाँ। माता रत्नावली, बाबा तुलसीदास जी अतेक प्रेम करे, त त ओला अइसा शब्द बोलिस, लाज न लागत आपको। अउ दौड़े आए साथ। धिक धिक ऐसे प्रेम को। अरे कहाँ कहूँ मैं नाथ। वो माता ला अपन गुरु मान करके ओतका शब्द ल सुन करके तुलसीदास जी महाराज अपन चोला ल मोक्ष कर ले हे। अउ तोर हमर बर रामायण लिख रामायण लिख दे हे, सही बात हे भैया। अरे पापी हो, एकरे जरिए तो हमन डोंगा पार कर लो। सही बात हे भैया। ये दूसरा नारी। अउ तीसरा नारी। एक नारी हे वृंदावती हा, पतिव्रता में नाम ये तीन झन नारी देखे बहिनी, एमे कोन सा नारी अस कहा? ये दे भैया, अब मैं जानेंव कि नारी के महिमा काय तेला। अइसे? तुमन ये बात, तुमन कहाँ जात हो अउ तुंहर मन के नाव का हे गा? हमन हा वो मेला जात हन, मेला। कहाँ? बासिंग के मेला। ये दे भैया, महूँ हा निकले हाबो। हाँ। त तुंहर मन के नाव का का हे गा? ये दे नोनी, फेर नाव गाँव टाइम बर्बाद कर ले, बताई देथों भाई। हमर भैया ल कथे ठउका। का? हमर भैया के नाव हे ठउका। अई, अउ तोर नाव का? ओकर उतारन धरे। अई, का नाव हे, मैं कइसे जानहूँ गा? मोर नाव हे डउका। अई, अइसे कोई नाव रही गा? नहीं जानन भाई, हमर दाई ददा मन धरे हे। ले भैया, मोला नाम से का हे, ते तोर भाई ल बला ले, फिर सुंदर तीनों मिलके भगवान के पूजा करे चल देबो। जेन दिन ले वो ये कोपेडी नाचे हे ना, वो दिन ले पूरा ससुर मानत नोनी। माँ कसम नहीं गोठियात। कइसे गोठियात हस गा? ते बला ले ना वो। ले मी बला ले बला। अई ये ठउका भैया, नहीं सुनस का गा? अरे एकर कन्होच नहीं दिखत हे। अरे कोन ला चिल्लात हे? अरे कोन ला कहत हस ओ भाई? तू चिल्लात हस गा ठउका भैया। भागो, भागो। भांवर माछी चाबत हे। मोला भांवर माछी चाबत हे। एती आ। हाँ। मैं तोला पूछथंव। का? ते कोन ला कहत हस? अई, तोला कहत हों का? मोला कहत हस? हाँ। ते कइसे जाने? अई, तोर भाई कइसे? मोला? हाँ। कहाँ हे मोर भाई? अभी बलावत हों। जल्दी बला का। अई, ये डउका, नहीं सुनस का गा? काय हो? काय हो? अई, बड़ा अच्छा लागत होही गा। माँ कसम, डोकरी तक ह डउका कथे त मन ह गदगद हो जाथे। त सुन ना भैया। हाँ? तुमन के भाई बहिनी होथो गा? हमन तीन भाई, दू बहिनी। त सुन भैया, हाँ? जब तीजा पोरा के दिन आत होही, हाँ, हाँ। तब तुमन तुंहर बहिनी लेवाय जात होहू। लाने रहे। तब तुंहर जब बहिनी पानी लेके आत होही, कहत होही गा, "ए ले डउका पानी।" नहीं कमा डरे। तुंहर गाँव नहीं कहे वो? टार दई नहीं कहे। ए, कइसे ढंग के गाँव, बहुत गाँव, हमर गाँव में त अपन बहिनी मन सब ल डउका कथे। कइसे गोठियात हस गा ते हा? कइसे नहीं कहत ते भाई? हमर गाँव, बहुत गाँव नहीं कहे गा अइसे। ए, कइसे ढंग के वो दे हे, दुनिया बदल गे हे ते। कइसे गोठियात हस ते हा? हमर गाँव में त हमर बहिनी मन सब अपन भाई मन ल डउका कथे। एला कइसे लागथे वो बताओ? भगवान कसम नहीं ठगों। टार दई, ये मोला शरम लाग जात। कइसे तुंहर गाँव नहीं कहा, कहीं कर गाँव में? ये दे नोनी। हाँ। मैं बने रहा दूल्हा डउका। ओती ले हमर बड़े बहिनी आगे। ए, दूल्हा डउका कहाँ हे? दूल्हा डउका कहाँ हे? डउका कहाँ हे? तीन चार घाव ले कूदिस होही, 10 रुपया ल धराइस। ओती ले हमर छोटे बहिनी आगे वो, वो कहत हे, "दूल्हा डउका कहाँ हे? दूल्हा डउका कहाँ हे? डउका कहाँ हे?" 5 रुपया ल धराइस। त मोला के घाव ले डउका किहिस? अई, त ते उ दिन के बात ल कथस गा? त रोज थोरे कही वो। बचित्र हस गा ते हा। ये दे भैया, जब शादी बियाह के दिन आथे ना, हाँ। तो भाई बहिनी से लेकर माता पिता सब दूल्हा डउका कहिके बुलाथे। वो दिन तो किहिस हे। त हुआ गा। रोज थोरे, ए नोनी। अई, काय भैया? जाए बर जात हन, वो हमर मन के नाव ल पूछ डारे। हाँ। तोर का नाव हे? अई, मोर नाव पूछे गा? हाँ, हाँ। मोर नाव तो मोटर बई हे गा। ए मोटर बई। हाँ, काय भैया, काय गा? त दिन भर में कतेक ट्रिप लेथस? भैया। ओए। मैं ह ट्रिप वाला मोटर बई नहीं, सिर्फ नाम के मोटर बई हूँ। मैं ह टुकना ल कटा डारे हँव, त एको ट्रिप पहुँचा दिही कहत हे। ले चल नोनी, कहाँ जात हस? मैं हा भगवान के पूजा करे जात हों गा मंदिर। ले चल भैया। तहूँ जात हस मन्नू लाल? अरे महूँ जाहूँ कहत हों भैया, हमर जइसे अभागल एकर संग में चल देबो, तर जाबो जी। ते जाबे त मैं नहीं जाऊँ, मैं जाहूँ ते झन जा। अरे मैं काय बिगाड़ करे हूँ? अरे नरियर एक ठन कोन फोरही? अरे तही फोर लेबे रे भैया। हाँ, ते घंटा ल बजा। चल मैं घंटा हला। ले चल। गुंडरदेही ब्लॉक से कोषाध्यक्ष निषाद समाज से कजरा बांधा वाले भैया के तरफ से मया के संदेश नाच पार्टी कोल्दागबुद को 50 रुपए से सम्मानित किए हैं। हम अपनी पार्टी की तरफ से इस भाई को तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। धन्यवाद, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। मैं कतिका करव पथारी कतिया। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। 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 12 साल हो गे दीदी हो, तुंहर गांव मंदिर में पूजा करत मोला, लेकिन आज ले मोला दुर्गा माता दर्शन नइ दिस। काबर? कहूं दिन नहा खोर के मंदिर जथंव, त कहूं दिन बिन नहा खोर जथंव, त कहां ले मोला दुर्गा माता दर्शन दिही? तेकर आज एक काम करथंव, आज नहा खोर के मंदिर जथंव। अउ आज कहूं दुर्गा माता दर्शन नइ दिही ना, त आज के पूजा पाठ पूरा बंद कर दूं। या। आ देखत हस, कतका सुग्घर मजा के नहा खोर के आए मंदिर मा, साक्षात दुर्गा माता प्रगट हो गे हे। अरे बघवा ला देख, वाह, कइसे करबे? वाह, चार हाथ जीभ ला लमात हे। आ तो, आ तो, एक बार ताली के साथ में जयकार लगा दीदी हो। बोल शेरां वाली मैया की जय हो। या, ए मला का हो गे जी? अब एला तो देख, जाना माना वहां मोबाइल में सेल्फी लूं कस कर दे। चित्र से पूरा विचित्र हो गे दादा ये। भई गे, भई गे, जतका मंदिर में चढ़ा दे ना, नरियर, गुड़, सुपारी, तेला एके झन खात रिहिसे, तेकर सेती चित्र से विचित्र हो गे। अब एला का हो गे जी? एला पोलियो बीमारी हो गे कस लागथे। भई गे, भई गे भैया हो, जतका मंदिर में चढ़ाए ना सेव, अंगूर, केरा, तेला एके झन खात रिहिसे, तेकर सेती एला पोलियो बीमारी हो गे। अब एला का हो गे जी? एला चौक भौरी बीमारी धर डारे कस लागथे भई गे, भई गे। जतका चढ़ाय नी खीर भैया हो, सुबह शाम सब ला एक ये पियत रहिसे। तेकर सेती एला चोखभरी बीमारी होगे। एकरे सेती कथे भैया हो, प्रसाद ला सबो झन मिल बांट के खाए बर। अउ ये मन एक एक झन खाही, त इसने नहीं होही त कइसने होही? नहीं गा? बोल शेरावाली मैया की जय हो। चल ना दई, देख तो अतका रात होगे हाबे। गौतमी, ते तैयार होके रबे। अउ काय कथे, हमला बासिन तोर भैया मन बुलाए हे किहिसे। अउ ये गौटिया ला तो दी, अभी ले दिखत नहीं हे। अउ मैं यहाँ तैयार होके देखत हूँ ओकर रास्ता। अउ रात हा बहुत ज्यादा होगे हे, कति जांव तइसे लागथे, अउ कति गली खोजे जांव, तेकर ले जाथों तहाँ बाबू ल पूछ के देखथों। अई ए बाबू। काय भौजी, काय वो? अई सुन ना, हमर घर तोर भैया ल देखिस का? बड़ा बम दिखत हस, पूरा गली गली गिंजरत हस। अई देख तो बाबू, सुंदर हमर भैया मन नेवता दे हे। अबे बहिनी मड़ई मेला देखे बर आबे किहे। हाँ, हाँ। अउ तोर भैया ला तो देख, तैयार होय तो कहि दिस। अउ कतका बेर के निकले गाड़ी धर के, अभी नहीं आही गा। हमर गांव में इसने देवारी के दिन समराथे, बइला ला ते समरे हस तइसने। का? त देवारी के दिन। त कइसे मैं हा गरू गाय कस दिखत हों गा, तोला शरम लागथे धुन नी लागथे बाबू? कहे के मतलब वो एकदम बम दिखत हस नंदिया बइला कस कहत हंव। अई, कहाँ तो जात हस, कहाँ तो जात हस कस गा समरे हस। अई, भैया घर तो जात हों गा। त मैं तोला जात देखेंव कस लागथे भैया सन। ते कइसे गोठियाथस बाबू? या 420 तो तुंहर गाड़ी नंबर ला देखे हों आघू पीछू के वो। हाँ। ओतके नंबर हे नहीं। हाँ। त ओकर संग गिस ते कोन हे? ओकर साथ गिसे? वो दूनों झन पान दबाए हे। ते कइसे गोठियाथस बाबू? मैं तो अभी तैयार होके ओला खोजे निकले हों, अउ ते कइसे गोठियाथस? अरे ओला त मैं जात देखे हों का, ये हे बासिन। बासिन? या, त। ले ना। काकर मई लोगन ला चघाय बर ओला टाइम मिल गे, हैं? अउ मोला लेगे बर ओला जियान परत हे। सबो मड़ई मेला सिरा जही दई हो, त मैं काला खरीदहूं? मैं तुही चला होही अइसे कि कहीं नहीं कहे ओला। ये दे बाबू, मैं तैयार होके घर में देखत हों, कतका बेर आही, कतका बेर जाबो कहिके, अउ अभी ले आयच नहीं। मैं समरे हे तभे जान डारे हमन कहाँ चो आही जाही कहिके। त कति डहन के ठेला में देखिस बाबू? ओकरो वो दे हे चौक के ओ पार वो। तेकर ले जाथों, हो सकथे उही करा होही, ते मैं ह देख के आ जाथों। हाँ, जा देख ले। आज एतवार हे, काली सोमवार हे। आज एतवार हे, काली सोमवार हे। आजा मोरी सजना, आजा मोरी सजना। आज इतवार हे, काली सोमवार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आओ मोर सजनी मोर दिल बेकरार हे। आओ मोर सजनी मोर दिल बेकरार हे। मंगल के अवइया बुधवार। हे, ओ मोर सजनी मोर दिल बेकरार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे, आज इतवार हे, काली सोमवार हे, आ मोर सजनी मोर दिल बेकरार हे, आ मोर सजनी मोर दिल बेकरार हे। ओ हो हो हो, ला ला ला। ये गली खोज डारेंव, वो ठेला करा तको जाके देख डारेंव, ये गौंटिया नइ आथे, तेकर ले जाथों घर डहर। अहो मोरी सजनी मोर दिल बेकरार हे, अहो मोर सजनी मोर दिल बेकरार। आज इतवार हे, काली सोमवार हे, आज इतवार हे, काली सोमवार हे। अहो मोर सजनी मोर दिल बेकरार हे, अहो मोर सजनी मोर दिल बेकरार हे, अहो मोर सजनी मोर दिल बेकरार हे। ए गौटिन, ए गौटिन, अरे नइ सुनस का वो? अई काय? अभी आए के बेरा होथे तो, देख तो कतका रात होगे। हमन अभी रात कन जाबो, सब मेला मड़ई उसल के चल दिही, त हमन लेबो काला? अउ कहीं बाचे हे तो? कहीं नइ बाचे हे। दूसर के डौकी ला ठेला में पान खवाथस, ओती जाथस, भरभी भरभी, ओती जाथस, भरभी भरभी, मोला चघाय बर तोर गाड़ी के जांगर नइ चले वो। हाँ, मैं तोला पूछथंव, कोन ला मैं ह धर के लेगेंव थोरे? मोर गाड़ी में कोन ला धर के लेगेंव? ते कइसे जाने? कइसे नइ जानहूं? हई, वो बाबू ह तो बतात रहिस। कोन ह? अई, इंद्रा। इंद्रा बतात रहिस? हाँ। रहा ही कर रहे रहा। मैं जात हंव टूरा पूछे बर। हाँ, ले जा, पूछ के आबे। कति कर देखिस हे। अरे ए इंद्रा। या जयराम भैया, जयराम गा। जयराम, जयराम। मोर जी ल जलात हस रे। कइसे? ते कति कर देखे? कोन ला मैं धर के लेगत रहेंव मोर फटफटी में? कोन ला? हाँ? ते कइसे आदमी अस जी? कइसे? भौजी उहाँ पूरा बासिन भर गिंजरत हे। तोर भौजी? हमर भौजी। अच्छा? या। अरे वो हर मोला कहत हे। कइसे? वो ते कोन ला फटफटी में चढ़ा के लेगे हे, मैं देखे हंव कहिके। तोला मैं का जानहूं रे दादा, कोन ला लेगे हे तेला? ले। या। त तोर भौजी वो मनमाने बासिन भर के भौजी ला खुद मैं देखे हंव, तोरे सही इसने पहिर रहिस हे। हाँ। अइसने अल्फीज। अच्छा। अउ सादा चश्मा हे वहू ह। हाँ। अउ मनमाने दूनों झन खांद ला जोरे हे, गदगद, गदगद गिंजरत रहय। एकर चाल ला देख ले रे बाबू, मोला कहत हे। ये हर मोला दुनिया भर के अपन बात ला नइ बतात हे, मोला ओला पेटत हे। अरे उसने तो उसने ओकर पीछू म आठ नौ झन लड़का मन गिंजरत रहय। अतका पन? या वो अपन ले अपन रसगुल्ला देत हे, जलेबी देत हे, पान खवात हे। बाप रे! अरे मैं देखे त मोर दिमाग खराब होगे। सही कहत हस रे। या, त कहीं एको दिन ठगे हंव का? अरे ते नइ ठगस, ते तो मोर ननपन के बाबू हे। भाई बता ना। हे नहीं? हाँ। मैं जात तोर भौजी ला, आज ओकर आरती लुहूं अउ ओकर पूजा करहूं। अरे! अई का होगे वो? का बर चिल्लात हस? वाह रे लंगोड़ी। हाँ? तोर चाल ला नइ जानत हंव। मोर का चाल जानत हस? हाँ, रसगुल्ला के भर बासिन के ओकर मेला घूमे हस। अब मोला ते झंझटत हस। तोला सरम लागथे वो? हई, अभी ये दे घर में सज धज के हाबो तो लेगी देखा। हाँ। तो उन तक वाह रे चलवंतिन, तोर चाल ला नइ जानत हंव। मोर का चाल जानत हस तो तेहा हई? हाँ, दुनिया भर के तेहा नाटकगिरी मोला करत हस सब। काय नाटकगिरी करत हस हई? ते काकर संग में घूमे गे रहे रे? मैं काकर संग गे रहेंव? घर में हाबो, मोला देखेस तेहा? वाह, देखे हस कथस, इंद्रा बताइस हे। वो रोगहा जौहर हो जाय। हई, हई, ओकर डौकी हा, उसने जात हे त मोर संग गोठियात उसने। हई? सहीच कहत हस वो? सही कहत हंव हमला। तहूं ल किहिस पूछा, हाँ। महूं ल किहिस। हाँ। दूनों झन ल लड़वात हे वो हा। पक्का हे ए टूरा हा। हाँ, पक्का हे कहत हस, त अतका बेर ते काय करत रहे वो? काय करत रहे कहत हस? मैं तोला पूछथंव। हाँ। अरे कहीं काम नइ लगे। अरे वो बरदिहा मन करा गे रहेंव मैं हा। अब भैया मन ला सब झन ला निकाले हंव त बात हो। मैं पूछों दाई हो, तब ले लोटा में पानी मढ़ातिस कतिस कइसे देरी होगे। अउ ये मइलोगिन हा अइसे हे करे, अब धर लेबे कापी पेन, अउ हाजिरी लेबे ते, हाजिरी लेबे। आई, हाजिरी लेबो, हई, बिहना के निकले हो, यहाँ दे, रात होत हे त तुमन आत हो, त मोर जी कइसे लागत होही? अरे घर में तोर काय कमी करे हों ते रात रात काय कमी नइ करे सो, कोनो काल के भैया मन बलाय हे, त हम हमर मइके जाके सब चीज ला लेवत हन, त अभी जाते त कहीं ले लेतेन कि हम साग बारत हन अउ तुमन अभी आवत हो। अभी आत कथस? तोर काय कमी करे हे घर में तें? काय ले हस ओ, काय ले हस? काय ले हस कथस? हाँ। गोड़ के का करे? अई दई घर के। अई करधन ह? दई घर के। माला नी ले हो? दई घर के। कान के लत ले हो रे? दई घर के। ए झिन टूरी ह? दई घर के। मेरी, मेरी धावन गोरिया ले। आ ले ले रे। आई। हाँ। ते गाना गुठक साथ साथ लइका ल काबा ओ या तो बे वो। हाँ, तब जानेव टूरी कइसे ओकर दई कर टेड़गा टेड़गा गोठियाथे। आ ले ले रे कपटी। काय करबे हो? का करबे कथस? हाँ, काय करबे? अस मारे मारहूँ साले चमड़ी। कतका मारे साथ हे, ले मार। ये दादा रे। अई काय हो? नी उठत हे रे। अई का हो? थपे। नीचा का हो करत। दिमाग खराब कर दे। ए गर्भवती। हाँ। अरे छक्कन ना पन्ना लगे। अरे तोला देखे आईना लगे। अरे दार भात के चूरना, तोर हमर झगरा मजा आथे। मजा नी आय जी। अउ देख तो, कतका सुंदर कि मोर भैया मन नेवता दे रहिसे। अच्छा। अउ तुमन अभी आत हो, ओमन रस्ता देखत होही जी, त मोला अच्छा नहीं लागत। ए सुनत हस गबोधी? हाँ। अरे चार झन के उठने बैठने वाला आदमी। हाँ। ओ दाऊ मन किहिस, ए रउत मन ला थोड़ा निकाल देथन, अउ परघाय बर इहे कर देथन, ओकर बाद चल देबे, अउ तोला अइसे। आई? अरे तोर मामी मन इंतजार करत हे। जाय बर तैयार होए हो, अउ बात अइसे। कइसे? तुमन ह गे हो ना, तनो तुहर मोबाइल ह बाजत रहिसे। अच्छा? ओ नान नान में नी आय रहिसे ओ। कोन ह? आई, तुहर भांचा। अरे वो कोमा वाले ल कहत हस? हाँ। हाँ, हाँ। वो ह किहिसे, मामी, मैं धमतरी के स्टेशन में आय रहूं, अउ अतिक रस्ता ला त नइ देखे हों, तेकर ले अइसे करो, तुमन जाओ भांचा लावे धमतरी, नोनी आ जाही ना, तो हमन सुंदर चाय नाश्ता बना के रखे रहबो। लइका नइ आय हे? हाँ, हाँ। अरे पगली, आजकल के जमाना बदल गे हे, तैं जानत हस। अरे टेम ले भी टेम होथे, काकरो संग में आना जाना अच्छा नइ होय, लइका ल थोड़ा हरक बरज के रखे कर ना। देख तो, हमर एक झन लइका, हाँ। बेटी कबो ता, बेटा कबो ता, अउ हमन पढ़ाबो लिखाबो नहीं, तो ये गांव के नाम कइसे रोशन करही? ये दे ओ, पढ़ लिख के कहीं अफसर बन जाही ना, ते गांव के रुख हो जाही। सही बात हे। सुनत हस गबोधिन, बात वइसन बात नहीं हे, पढ़ई लिखई ला तो करना च पड़ही। काबर ये गांव में आज 45 साल हो गे मोला सियानी करत, लेकिन कभू कहीं देखे हस? इहाँ के विकास बिल्कुल करत हंव। मोर लइका आज कलेक्टर बनही तो बिल्कुल ये गांव ला विकास के ओर लेगही। वइसन बात नहीं हे। अरे बेरा ल कुबेरा आथे, अरे कन्हू ला तैं भेज देबे ओ लाने आ जाय बर। अरे रोड में कोन कब के आदमी रथे तोला का पता हे? ले ओ, वो हा अपन रस्ता म आथे, अपन रस्ता म जाथे, अउ वो मोला बता के गे हे, माँ मैं ट्यूशन जात हूँ कहिके, वो आते छोही, तुमन जाओ भांचा लाय बर, हमन नाश्ता पानी बना के रखबो। ठीक हे, ये बढ़िया घर संबंधित बात हे, तैं नाश्ता बनात रह, जब तक गुड्डी आ जाही, मैं जात हूँ धमतरी। अब भांचा देखत होही कतका जान के आथे। हाँ, ले जाओ। ले मैं जात हूँ। जा। बाय गौटिन। टाटा। सुन, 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 सुन मोर मया पीरा के संगवारी रे, आजा नैना दे, आजा रे, आजा रे, आजा नैना दे, आजा रे, आजा रे। रानी तही मोर रानी, रानी तही मोर रानी, कि तोर बिना सुना पिंजरा के मैना, कि तोर बिना सुना पिंजरा के मैना। मैं तोर बन के हूँ, कान्हा मैं बनवारी रे, आजा नैना दे, आजा रे, आजा रे, आजा नैना दे, आजा रे, आजा रे। ए, सुन, सुन मोर मया, हीरा, आजा नैना नजर अगर। माँ, आई, आगे। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी, खुशी रह। अउ सुंदर पढ़ाई कर। हाँ माँ, अच्छा चलत हे पढ़ाई ह। सुन ना बेटी। का बात हे? आज ना हमर घर सगा अवइया हे वो। सगा अवइया हे? हाँ। ते कहाँ? अइसे करथन, चल दूनों झन मिलके चाय नाश्ता बना लेथन। ले चल माँ। हाँ, ले चल। हाँ। 2 साल होगे भाई हो, टूरी खोजथों, टूरी मन मोला देखथे तान पट ले मर जाबो कथे, नहीं जहर खा देबो कथे। अब कोन जनी काला देखथे त मैं नहीं जानों दादा। अब मामा घर फोन करे हे, आबे भांचा बन जाही त बर बिहाव कर देबो केहे। मामा घर जात हों जी। हाँ। अरे डरही ले, चपरही ले, सारी बदन हिले ना रे हमरे, लचके जब कमरिया। सारी बदन हिले ना रे। हैं? गाड़ी स्टेशन में आहूँ कहे रिहिस मामा, मोटर स्टेशन में नहीं हे। चल गा। अरे भांचा ला मैं हर 2 घंटा होगे देखत, अउ अभी नइ दिखे, इधर देखे हो का जी? कत हे? इहा, इहा रे। मामा हरे का? या, भांचा हरे का? मामा। या, या। बने चिन डरे भांचा। पाँव परत हँव। फरो फूलो सुकुड़ जा। अतकीच बेईमानी मत करबे। का होगे? तोर ममा ल का होगे? अरे दुनिया फरथे फूलथे तहन अइंठ के मर जाथे। अभी तोर ममा ह जवान हे। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। ए भांचा। हाँ। ये दरी अब्बड़ खाथस, तोर मशीन भयंकर पेरत हे जी। मोर सही तो मशीने नइ हे। अइसे हे? हाँ। जेती पाथे तेती बोहाथे कभी। हाँ। भांचा। कइसे? अरे 5 बज गे। हाँ। अउ तोला मैं देखत देखत थक खा गे। चल जल्दी घर जा। मैं छूट गेंव, गाड़ी भगा गे। अइसे हे? चल, चल। चल। अच्छा। ओए। एक कर दे रहा। बिल्कुल, तोर मम्मी चिल्लात हे। ये घर हरे मामा। हाँ, इहर ताय जी। कौखने मन तो छानी खपरा रहिस गा। अब चिखला पानी होत रहिस, घर में कन्हू नइ हे, जानत हस। गौंटिया घर के। एला सब ला ढलवा दे। हाँ, हाँ, जब ले सांसद बने रहे तब के तो ये मन। अब ते जानत हस भांचा, हाँ। ई कर रहे रहा, अच्छा। तोर मामी चिल्लात हँव। ना रे। एक बजे। आई, आगे जी। आगे? आई, त सगा कहाँ हे? वो दे हवे परछी में। कहाँ? अरे वो परछी में हवे, पानी धर लो, बला लो जी। ले, मैं पानी दे के आवत। चल ठीक। चल ना दई। नान नान में आय रिहिस सगा ह, अब्बड़ सुंदर दिखत रहिस हे। अब तो वो बड़ सुंदर होगे होही। टिका ले जात हों, पानी दे के आ जात हों। ये दाई! ओ मर डरबे तइसे लागथे। अरे तोला का होगे रे जकलही? आई, ते कहाँ बइहा ल उठा के आने हस? अरे बइहा ल मैं उठा के आने हँव, तोर मुड़ में पागल कुत्ता टाइप के बात करत हस। बइहा हे, चल तो दिखाहूँ। बइहा हे? हाँ। अरे अभी गली ले आए हों, कति करे बइहा जाही? आई, चला देखबे परछी में बइठे। अइसे? हाँ। अरे चल रे, तोर बिना तो मोर चंवर नइ डोले तइसे लगथे। इही लगत हस वो। अरे भांचा हे रे। का? हमर पुरखा हे, भांचा हे रे। हम बइहा के लोटा ल पटक के भागेन, बट ले आँखी काला बटेर दे रही। देख तो तोर दिमाग ला का मामी? हाँ। नइ चिन्हत हस वो? ये दाई, कइसे सूरत सकल ला बिगाड़ डारे हो भांचा? भारी मोटा हे मामी, भारी बाढ़े हे, माँ कसम। ब्यूटीफुल हो गे भाई। कइसे गोठियाथो भांचा तुमन हा? मैं नान के देखे ना, अब दूसर दिखत हस वो। भांचा, हैं? नानुक में कतका सुंदर दिखत रहा। हाँ, हाँ, हाँ। हैं? अउ देख तो कइसे बिगाड़ डारे सूरत सकल ला। करबे मामी, दई ददा मरिस तहन कोई गति नइ हे ना। भांचा, ओए। तुमन मोला डरवा डारे, देख तो लोटा ल पटक के भागेन। ले दूसर पानी ला, हाँ, ले दूसर पानी ला। भारी सुंदर बन गे हमर मामी गा। भांचा, ओए। ये दे पानी, अउ पाँव धो। भगवान कल्याण करे, जय जगन्नाथ। पानी दान गोड़ हाथ धो लू। ना रे रे ना, ना। अरे, अरे, कइसे करथो भांचा? करिया पथरा म धोत रहेंव गोड़। आज गा, हमर गाँव मड़ई मेला रखे हन, हाँ। तो खूंटा सिदार रोक रहे ना। मैं ह का जानों खूंटा सिदार हे कहिके, यहाँ कर धोथों। लोटा बने हे, ममा घर के तो हे। धर लो। हैं? धर लो। ले तुमन कहत त मोला काय। चल ना दई। सगा आए बर आए हे। अउ का काम लेके आए हे? गौंटिया तो मोला नइ बतात हे। ते कल मैं पूछ लेथों। अई सुन ना जी। हाँ, का बात हे वो? बात अइसे। हाँ। अभी दी भांचा आए बर आगे। हाँ, हाँ। त वहाँ का काम लेके आए हे? तुमन पूछे हो? अरे बड़ा विचित्र बात करथस वो। अरे 5 बज गे, भूख के मारे मरत रहेन, दूनों कोई लकर धकर घर आए हन, काय पूछ लिहंव? अई, त का काम लेके आए हे तेला नइ पूछते वो? चल ठीक हे भगवान, मैं पूछ लेथंव, का बड़ी बात हे तेमे? ले जा, मैं जात हंव। ए भांचा। काय मामा? अरे तोर मामी के कहना ए हे। हाँ। अरे भांचा बड़ दिन में आए हे। हाँ। अरे काबर आए हे, का काम लेके आए हे, मैं दुनिया भर गोठियाइया नइ हंव। हमर दई मरिस तेकर पहिली गे रहेन। गे रहेन। पांचों अमृत पियाए त हमर दई काय किहिस? काय किहिस? ये दे रे मन्नो, तोर एक झन बेटा हे, किहिस। तोर एक झन बेटी हे, अउ मोर एक झन बेटा हे। किहिस। बन जाइस बर बिहाव कर देबे केहे रिहिस। या। अउ ये ले पांचों अमृत ल पी त पुट ले मर गे। मर गे, मर गे। त ओकरे बर गा तोर बेटी के हाथ मांगे बर बिहाव करहूं कि। ए भांचा, जेला मैं बोलहूं कहत रहेंव ते बोल दे भांचा। अइसे? सही बात हे, ते एकल्ला रथस। अरे का खात हस, का पियत हस, कति कर सुतत बइठत हस। हाँ, हाँ। तोर देख रेख करइया कन्हू नइ हे। अरे मोर बेटी भी बाढ़ गे हे, तहूं बाढ़ गे हस। हाँ, हाँ। ए बढ़िया करे, मोर मुंह बात ला तैं छीन ले। बिल्कुल। एक बात हे, तोर मामी ले बात ला बता देथंव। ले, ठीक हे। हे नहीं? हाँ, हाँ। एकर रहे रहे। अतका गे हों, फेर ये दे मामा घर आए हों, तब अतका पन मोला जबान मिलिस हे, हाँ, बन जाही भांचा कहिके। कोई जगह इसने नइ गोठियाय रहिन हे। ए, गौटिन? हाँ जी। बात अइसे हे। हाँ। भांचा एकर बर आए हे, मैं दीदी भांटो जियत रिहिस तब गे रहेंव। हाँ। अउ वो किहिस, "अरे बाबू, ये घर में कोई कढ़ोइया नइ हे, तोर एक झन लड़की हे, मोर एक झन लड़का हे, हाँ। एकर शादी ल तय कर देबे।" अइसे कहिके हे तो मोर लइका ला ओला दे दे। ओला दे बखान गे हो? अरे, बंद कर दे रे हो। अई, अउ ये बात ला मोला तुमन अभी बतात हो? हई, कतका दिन होगे मोर मइके लाए मोला, अउ आज तुमन बतात हो? ए सुनत हस का बोधी? हाँ। आज ले मोर बात ला तैं काटे हस का? मैं तोर बात ला नइ काटे हूँ जी, बात ओकर नइ हे। आजकल जमाना खराब हे। कइसे? आजकल ना लइका मन के मान ले मान जी, नइ त नइ जानत हस का हो जाथे तेला। सही बात कहत हस गा बुद्धि। तेकर ले जी, अइसे करथन, लइका भी ट्यूशन से आ गे हे। हाँ, हाँ। तेकर ले सुंदर, लइका ला पानी धरा के मैं हा सगा के जोहार भेंट करे बर बोल देथों। राधा आ गे? हाँ। अरे बढ़िया बात हे, राधा आ गे तो पानी धर के भेज दे। हाँ। अरे एक दूसरे ला देखे बर आही ना। एक जगह पसंद करवाथे तभे बनथे, जमाना के हिसाब से चलना पड़थे। सही बात हे। बढ़िया कहत हस, जा, जा, पानी धर के भेज दे। ले भेजत। राधा। का होगे माँ? अई सुन ना बेटी। का बात हे? मैं सगाई कहत रहेंव ना। हाँ। वो सगा आ गे। अई आ गे माँ? हाँ। ते कल ते अइसे कर बेटी। हाँ। ते लोटा म पानी धर ले, अउ सुंदर सगा के पाँव पलागी कर लेबे। ले ठीक हे माँ, ले मैं जात हूँ। हाँ, ले जा बेटी। हाँ। देखे हो जी, हमर ममा के टुरी कतका पन हे, हैं? माँ कसम। बाबूजी। अरे आगे बेटा। हाँ, बाप रे, खुश रहो, खुश रहो। देख, हमर घर के संस्कार कइसे हे। अरे माँ बाप के पैर छुए में लंबा उमर होथे। सही बात हे बाबूजी। सुनत हस बेटी? हाँ। तैं एकल्ला आथस जाथस। हाँ बाबूजी। दिल ह अइसे लगथे कि मोर बेटी का करत हे, लेकिन सुनत हस बेटा? का बात हे बाबूजी? अरे तोर पढ़ई लिखई में कोई कमी होइस होही बेटा, मैं पूर्ति करे बर तैयार हूँ। हाँ बाबूजी। लेकिन एक ठो बात हे बेटी। का बात हे बाबूजी? अरे तैं एकल्ला आना जाना मत करबे। अरे जमाना बदल गे हे। हाँ। अब काय कहत रहे बेटा? मैं हा? हाँ? मैं हा पढ़ई में एक नंबर हे, अभी कॉलेज कहत हँव बाबूजी। अइसे? हाँ। अरे वो लोटा ल कहत रहे? ये, हाँ बाबूजी, लोटा ला तो भूल गे, कहाँ हे लोटा हा? सही बात कहत हस। कइयार जी। गौंटिया घर एके ठन लोटा हे, का? हाँ बाबूजी। यहू कर नहीं दिखत हे बेटा। ओ डहर तो नहीं दिखत बाबूजी, कहाँ गे लोटा हा? रहा, तोर माँ ल पूछन दे बेटी। ले पूछ के देख बाबूजी। ए राधा के माँ। हाँ, का होगे जी? अरे, खोजत हे नहीं लोटा ला वो लइका हा। देख तो, आज गांव में मड़ई के सुनिस हे ना, हाँ। बर्तन भांड़ा मंजइया, तन मोर कले बहुत अकन पइसा लेगे, अउ आज मैं नइ आंव, माँ अइसे किहिसे, अउ नइ आए, त मैं हा अब एके झन हाबो कहिके ना, कम बर्तन भांड़ा निकाले रहेंव, एक ठा लोटा, तहूँ हा त आथस तब से बारी तहाँ लेगे रहिथस लोटा ला। अरे इही कर राखे रहेंव। ले ना, अब लोटा हा नइ मिलत हे, अभी भारी गौंटिया हे। अरे बेइज्जती के बात हे भाई। कहाँ हे माँ लोटा हा? अई, लोटा हा त नइ दिखत बेटी। ए, भांचा। कइसे? लोटा ल देखे हो का जी? ये देख माई, फेर मोला लोटा चोर कहत। ते काबर सगा ला कहत? नहीं त मैं कामे धर डारहूँ। सगा हे, अउ सगा ल ते फेर पूछत। नहीं त मैं कामे धर डारहूँ, ले बता भाई। ले ना। हे भगवान। मैं लोटा ल चोराहूँ? अरे उसने नहीं कहा था। ठीक भाई के ना तुंहर घर कोई सगा नहीं आय, ना महूँ नहीं आत रहेंव लोटा चोर। अरे पूछत भर हों, कहीं थोड़े कहत हों, त हुआ बड़ा विचित्र। त सगा ला नहीं पूछे, उसने पूछे। ये दे तुंहर लोटा। देखिए। अरे आँख के अंधी तोर मुड़ी मारे जातिस, फूट जातिस। लोटा ला ते ह एकरा मढ़ाय हस, अउ मोला मारे कुदा। लोटा हर एक कर हवे, दुनिया भर चनन, चनन। ले वो चुप, लोटा मिल गे, मैं सुंदर नोनी भेजत। अरे झगड़ा हो, वो ते नहीं होय, घर के बेइज्जती हे, जा जल्दी। राधा। काय माँ? ये दे बेटी जा, सगा के जोहार भेंट कर ले। ले ठीक हे माँ, ले जात हँव मैं। हाँ, ले जा बेटी। हाँ। कइसना हे टूरी ह कथँव? चल ना, माँ तो बोलिस हवय, सगा ला पानी दे दे कहिके, चल मैं पानी दे के आ जात हँव, कइसना हे सगा ह ते। अई, ई टूरी हे रे का रे? माँ। ये दई, ये ले सगा पानी, पाप रे। ये दई, ते कइसे दिखथस रे? ये का चिपरा रे, मार सरी बोहा हे। टूरी हम सब हे रे। जय खल्लारी माता, एकर मोर जोड़ी बना दे, गांव भर ला मैं हा बोकरा खवा दूँ। चल। बासिंग भर के खवा दूँ। माँ, अई का? दाई हे सगा माँ। हाँ। त एकरे से शादी करहूँ कहिथे? ये दे बेटी। हाँ। वो का सेती हे जानथस? कइसे? जब ओकर माता पिता के तबियत खराब रहिस हो। हाँ। त तोर बाबूजी वहाँ गे रहिस हे। हाँ। त ना, काय कथे, ओकर दीदी भांटो तोर बाबूजी ल बोलिस। हाँ माँ। ये दे भाई, तोर एक झन बेटी अउ हमर एक झन बेटा। हाँ। हमन कहीं मर हर जाबो ना, तो दोनों झन के बर बिहाव ल कर देबे किहिस बेटी। ओकरे सेती ओहा मंगनी करके शादी करहूँ कहिके आए हे। छी माँ, मैं ओकर से कहाँ चिपराहा करस आ। देख बेटी, सगा ला वइसे नहीं कहा। तक हम मीठेगा भगवान कसम। मैं तो पियाहूंगा गांव भर के लेकर पौवा गा, ये टूरी संग में मोर बिहाव तो करे बर तैयार हो जाए। माँ, हाँ। देख माँ, ते वो लड़का कर मोर शादी कराबे नहीं माँ, हाँ। मैं अपन जान ला दे दूंगी, जहर ला पी के मर जाऊंगा। टूरी मन मोला देखिन तहन जहर खाबो कथे नहीं ते। देख तो भगवान, हमर एक झन लइका कहीं जहर खा दिही या कोनो धार निकल जही, तो हमन बेऔलाद हो जबो। तेकर ले मैं बात ला गौंटिया ल बता देथंव। अई सुन ना जी। हाँ, का बात हो? बात अइसे। हाँ। लइका ला सुंदर में हा पानी धरा के भेजेंव। बढ़िया पसंद करिस? पसंद कथों जी। लइका का बोलथे जानथो? कइसे? माँ, अगर तुमन तुंहर भांचा बर मोला दुहू ना, या तो कोनो धार निकल जाहूं, या तो जहर खा के मर जाहूं कथे। ए भगवान, अरे कोन जनम में का करम करेंव ते एक झन मैं बेटी ल पाए हों। अब ये लइका हर भांचा ला इनकार करत हे। यदि भांचा ल कहत हों, भांचा नाराज होही, अउ लइका ल कहत हों, जहर खा दूहूं कहत हे। अउ ये मझधार में तो बिल्कुल मैं ह डूबे टाइप के लगत हे। नहीं, अरे ये घर में कोन हे? अरे मोर बाई ला कुछ राय मांग लेथंव। ए सुनत हस गौटिन? हाँ। अरे तहीं मोला उबारे के लायक दिखत हस। अरे काकर कर मैं जाहूं? अरे अरे भांचा ल कहत हों, भांचा नाराज होही। सही बात। लइका ल कहत हों, जहर खा के मरहूं कहत हे। अरे कइसे करंव गौंटनिन, बता ना वो। ये दे जी। हाँ, हाँ। तहूं मन ये बात ला मोला बहुत दिन बाद बताए ना, तो मोरो मन अच्छा नइ लगत हे। हाँ, हाँ, हाँ। अउ लइका पसंद नइ करत हे कभू, तो गाँव के मन सुनही, तो कोनो देख तो उकर घर सगा आथे तेला हीनथे, एकले उकर इहाँ सगा नइ ले जान कही जी। बिल्कुल सही बात कहत हस। एकले अगर तुमन मानहू ना, तो मैं तुमन ला एक बात बोलत हूँ। ए, सुनत हस गौंटनिन? हाँ। अरे, एक बात का कथस, मैं 100 बात सुने बर तैयार हों जी मैं। ये दे जी। हाँ, हाँ। मोला ये बात ला अभी बतात महूं ला अच्छा नइ लगत हे। हाँ, हाँ। तेकले तुमन भांचा ल ये बोलहू, ये दे भांचा, ये बात ला मैं तुंहर मामी ल बता नइ पा रहेंव। अच्छा। त वो थोरा नाराज हे, अइसे कहिके बोलहू, ये दे भांचा, जब तुंहर मामी के नाराजगी सिरा जाही ना, अउ मान जाही, तो बर बिहाव ला कर देबो कहिके कहत हे कहू। सही बात कहत हस गौंटनिन। काबर ये लइका में तोरो हक रहिस हे, आज मैं एकल्ला वो लइका ला दे चुके हों, लेकिन तैं जो बोलत हस, ये बात सही बात कहत हस। ए, सुनत हस गौंटनिन? हाँ। आज मोर इज्जत ला तैं बचाए हस गौंटनिन, तैं मोर इज्जत ला बचाए हस। आज ले सियानी ला मैं करत रहेंव, ये सियानी ला तैं कर ले गौंटनिन, तैं कर ले। मैं जात हंव भांचा ल बोलहूं। हाँ। अरे सांप मर जाही, लाठी ना टूटही बा। हाँ। वो सिकन मोर आज इज्जत ला बचाए हे गौंटनिन। ए हे भांचा। कइसे? बात अइसे हे। हाँ। तोर मामी के कहना ये हे, हाँ। ओला बताए नइ रहेंव ये बात ला। दुनिया भर ला झन गोठिया न जी। ए सुन न भाई, तोर मामी कहत हे कुछ दिन रहि जाही भांचा हा, अभी हमर लइका ल नइ देन, पढ़त लिखत हे, अइसे कहिके कहत हे। अउ 8-10 ठक भैंसी भैंसा हे, हाँ। ओला चराबे, अउ घर में आनबे, तोर बर अच्छा अच्छा कपड़ा लत्ता ले दूं। हाँ। बढ़िया खाबे पीबे रबे, एक दिन मोर लइका कम नइ होही तोला। बने कहत हस। हे नहीं? हाँ। हमर दई मन ला पूछत हों, रहि जांव का कथों। कहीं तो नहीं, उहंचो बटुरी ल नइ देत हे, भैंस भैंसा ल चराबे कथे। रहा, मामा घर तो खाए पिए के अनाज बने बने खाबे का। ले चल रहि जाहूं। अइसे? हाँ। ए दे बढ़िया बन जाही भांचा। ले चल। कुछ दिन के बाद तो तोर हम शादी करी देबो। ले बन जाही। ए गौंटनिन। हाँ जी। ले दे करके लइका माने हे। हाँ। ए दारी कुछुच मत कबे। अई, मैं काय बोले हों ते बार? हे नहीं? मैं कुछ नइ कहां वो, ले मैं हा समझा दूं। एक काम कर, हाँ। मैं जात हों रायपुर, अउ तैं घर ला बढ़िया ये मन ला देख रेख करबे। हाँ, ले जाओ। हाँ, हाँ। भांचा। कइसे? तहूं मन ददा रिसा जात हव। त रिसाबो नहीं हो, नहीं बिनते तुंहर टूरी ल कहू त। हमन नइ देन नइ कहत हन गा। हाँ। देख तो अभी हमर लइका कॉलेज करत हे, हाँ। अभी पेपर होय नहीं। हाँ। ये दे भांचा, जब पेपर वेपर हो जाही ना, हाँ। तो बर बिहाव के बारे में सोचबो। ले ठीक हे। अब अभी काय करे बर कहत? ये दे, हमर गाँव में ना मेला मड़ई हे कहिके बरदिहा मन तको नइ आथे गा। हाँ, हाँ, हाँ। तो भैंस भैंसा मन ना सब कोठा में बंधा हे। अच्छा। अउ पूरा कोठा गैरी मात जाथे ददा। तेकले अइसे करतेंव, भैंस भैंसा ला ढील के ना तरिया ले नहला के ले आतेंव। ये दे तुंहर कोठा ल नइ देखे हों, तुंहर तरिया ल नइ देखे हों, कोन देखाही? अई, हमर लइका ल बलात हों, नइ देखा दिही गा। ले बन जाही, ठीक हे, भेज। राधा। हाँ माँ। सुनत, काय सुन ना। काय कथे, तें हा ना भांचा ला भैंस भैंसा के कोठा ल दिखा देबे। अइसे का? हाँ, अउ तालाब ला बता देबे बेटी। ठीक, सुनत हस माँ। हाँ। मैं तो रोज दिन घर में नहाना केस कटा गे हों। हाँ। तो कॉलेज जाय बर महूं ल टाइम होत हे, त हाँ। कल महूं तालाब चल देती कात रे माँ। अई, त घर में सब व्यवस्था हे बेटी, घर में नइ नहा सकबे या? नहीं माँ, तालाब जाते का, त काबर स्कूल जाय बर भी टाइम होवत हे। ले ठीक हे बेटी, तें भांचा ल बता दे, तहन तहूं नहा के आ जाबे। ले चल ठीक हे माँ। हाँ, ले जाबे। हाँ। कइसे गोठियाव कथों? अरे, ए टुरी। दाई। का नाव हे तोर नाव? काबर? पूछत हों कथों। मोर नाव ला पूछे? हाँ। मोर नाव तो राधा हे। हाँ, ले चल, तुंहर कोठा दिखा जात हे। हाँ, वो चला ना। हाँ, ले चल, चल। ले चला। चल, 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 चल। कइसे करथस रे? अभी कहींच नइ करे हों। त चल, मैं तो देखात हों। चल ना, त कोन काय कहा? ले चल। चल ना। मने मा महाटुरी हे। अधर एक ना रे एकदम आओ। कब मैं तो अधर में रेंगत, ते काबर सटत होबे? नहा ना खोरे कतका बस्सात हते। हाँ, ते तो ममहात हे। त नहीं तो। सुन, ये दिही डहर हे हमर कोठा हो दी। अतका दूर हे भैंस भैंस हाँ, हे। अच्छा हरे हमरेच। अरे ददा रे। हाँ। अउ? अब एतिक म दिखा ना ये दे। हाँ, हाँ, हाँ। ये गोल्लर मन ह देती की? हाँ। हाँ, सब उच्च मन हमरो छरी। अतका सब तुंहरेच भैंस हाँ। भैंस हे। अरे दादा रे। अउ कते डहर तरिया हे? कति डहर त ये तरिया, अतक बड़ तरिया तोला नइ दिखत हे? दिखतिस त तोला पूछतेंव टुरी। हाँ ता? ले हम जात हन। हाँ, ले जाओ। खिसियाही मुहा टुरी रे। चल दई, बड़ी माँ। चलो रे भैंस, भैंस, आओ, चलो तरिया डहर। हो रे, हो रे, हो रे, हो, चलो। चल, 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 तरिया, चल। हाँ, हाँ, हाँ। बड़े माँ गोबर कचरा करे बर। ओ, हाँ, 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 हाँ। जल्दी कन गोबर कचरा निकाल देथंव, ओकर बाद महूँ जल्दी कन घर डहन जाहूँ। चल, चल, चल। रहा तो वहाँ तो ते कइसे का निहरे, काबर निहरे? मैं तो गोबर निकालत हंव। आज निहर दे त निहर दे, आन दिन मत निहरबे। काबर? वो खोरवा पड़वा हरामी हे। तोला कहीं लागथे? काय लागथे? रंग रंग के गोठियात हस सही। मैं सरी दिन होगे कोठा में गोबर कचरा करत हंव। हाँ। अउ आज बोला के हुदर देस तें हा। मैं पड़िया ल हुदरे, तोला का? पड़िया ल हुदरे कथस? ये। तें हा काय करत हस? कोन हस? मैं हा? हाँ, तें हा? मैं मन्नो के भांचा केचकेचा आंव रे। अई केचकेचा तें हरस? ए, तें ननिया हरस रे। हाँ, मैं तो ननिया हरंव, कभी मान माँ कसम, नान नान के देखे रहेंव रे। त कइसे करथस रे? ये तो कतका सुंदर रहिस, नानचन रहिस त। अब अभी देख तोरे में डहा छेछरहा कस दिखत हस। भारी सुंदर दिखत हस रे। त नइ दिखबो, तोरे कस चिपरहा कस दिखबो, का बता त? एको झन टूरा मुरा संग प्यार तो नइ करत हस। चल। माँ कसम, देखते रहती तइसे लागत हे। तोर कहीं नइ लागे, रंग रंग के बात कुछ आय का? कइसे रे ननिया? काला? हमर मामा घर के भर्री हे, तुंहर भर्री नंदिया में। हाँ, उही भर्री में। तोला देखे सुरता आगे रे। काला? काला? हाँ? नंदिया में कइसे बिन कपड़ा कुंदत रे। अउ तें हा कइसे? काय? हमर भर्री कादा खाय बर गे रहे। हाँ, हाँ। अब बाहिर म रेस पानी नइ त कइसे घोसरत रहे? नइ देख दे रे, सुरता आगे रे। त बहुत सुरता कइसे बता, बात बता। मैं हे ना, हाँ? राधा बर सगा रहेंव। राधा बर सगा रहे? हाँ, पसंद नइ करत हे। अई, त सगा ह अइसने आथे का? सगा ह जींस, टॉप, टी शर्ट, मेकअप करके आथे, अउ तोरे कस सही त नइ। एमे नइ बने। नइ बने अइसने में। जींस वाला मन के पीछू डाहर देखे हस? हाँ। बइठे रहिथे त कइसे हो जाथे? नहीं, वो देख। हैं? तें हा गरवा चराथस ना? अब तें काय करथस? ये दे गोबर कचरा निकालथंव मैं। ए, अनन्या। काय? माँ कसम। काय ता? एक ठन चीज दे ना। काय देवंव? तोर मोबाइल नंबर ला दे ना। ये दाई। ले ना बाद में दा, हाँ? अभी दे दे। अई, त इहें गरवा तें चराते रहिबे, मैं गोबर कचरा हेरते रइहूँ, त नइ दे देहूँ गा। ए। काय? गजब नखरा वाली गोरी मोर तीर में आ। पता नइ कस गाल वाली मोर तीर में आ। गजब नखरा वाली गोरी मोर तीर में आ। पता नइ कस गाल वाली मोर तीर में आ। अरे नखरा मोला झन देखा रे, आ ना अमरैया खा। अरे नखरा मोला झन देखा रे, आ ना अमरैया खा। अड़बड़ सुघर कथे तोरी चौचल के दिल्ली, कहूँ ले जतन भगत बम्बई दिल्ली। अड़बड़ सुघर कथे तोरी चौचल के दिल्ली, कहूँ ले जतन भगत बम्बई दिल्ली। अरे नखरा मोला झन देखा रे, आ ना अमरैया खा। अरे नखरा मोला झन देखा रे, आ ना अमरैया खा। पता नइ कस गाल वाली मोर तीर में आ, गजब नखरा वाली टूरी मोर तीर में आ, गजब नखरा वाली टूरी मोर तीर में आ। पता नइ कस गाल वाली मोर तीर में आ। अरे नखरा मोला झन देखा रे, आ ना अमरैया खा। अरे नखरा मोला झन देखा रे, आ ना अमरैया खा। वाह अनन्या। मोर भैंस भैंस दुरिहा में चल दे। आई वहाँ जाते थे। हाँ, तरिया लेगत हों ना। ले जा जल्दी। ले फेर मिलबो हे। हाँ, मैं गोबर कचरा फोन करहूँ ना अब। ले लगाबे। हाँ, ले ठीक हे। हो रे, हो रे, हो रे, हो रे, हो रे। बुड़ो दे रहिथंव तरिया में। हाँ, हाँ।